सबसे पहले तो निर्णायक मंडल के हमार 5G चरण स्पर्श बा। 5G 5G भाई जी का 5G प्रणाम। 5G प्रणाम बा। का है 5G वो तो बतावा। 5G मैंने जल्दी प्रणाम कर देनी रुआ सके के। नहीं आप पहले बताएं आयल कहाँ से बनी आप? हम औरंगाबाद के धरती से आयल बने भैया, जहाँ के सूर्य नगरी देव प्रसिद्ध बा। अरे बिहार जी बिहार के बहादुर हमरे खाता में आयल बड़े। चलो बहुत स्वागत बटे तोहार। औरंगाबाद के धरती अनुग्रह नारायण सिंह जी के याद आ गए। गाओ बाबू। आंधी आवे या तूफान आवे कि हर हाल में दिया जरावे के बाद बोला रहल बा दीवाना त दीवानी के आवे के बाद कि तू दीवानी हबू त आजा, तू दीवानी हबू त आजा, आजा दिल के प्यास बुझा जा। तू दीवानी हबू त आजा, आजा दिल के प्यास बुझा जा। ना त प्यार तोहर झूठा, इकरार तोहर झूठा। ना त प्यार तोहर झूठा, इकरार तोहर झूठा। तू दीवानी हबू त आजा, आजा दिल के प्यास बुझा जा। तू दीवानी हबू त आजा, आजा दिल के प्यास बुझा जा। ना त प्यार तोहर झूठा, इकरार तोहर झूठा। ना त प्यार तोहर झूठा, इकरार तोहर झूठा। याद बा हमरा खातिर तोहर तूफा से टकरा जालो। हमरा एक आवाज पे दौड़ल बावरी हो के आ जालो। हो दीवानी, हो दीवानी। याद बा हमरा खातिर तोहर तूफा से टकरा जालो। हमरा एक आवाज पे दौड़ल बावरी हो के आ जालो। फिर से तूफान से टकरा जा, आजा सुन के सदा तू आजा। फिर से तूफान से टकरा जा, आजा सुन के सदा तू आजा। ना त प्यार तोहर झूठा, इकरार तोहर झूठा। भैया ये हमारे यूपी को बुलडोजर बॉर्डर पार कैसे चल गए लो? भैया मैं तो इसको पहनाना चाहता हूँ। एकदम पहना दीजिए भैया, क्या बात है, बहुत अच्छा गाया आप। हम जब इनका के सुनत रहनी है तो हम पहला सुर संग्राम में चल गई और हमके लागल कि एगो और आलोक आवत आती। खुश रहो बाबू, खुश रहो। अरे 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 मर जा, अरे आराम से संभाल के। अरे जियो अब तो समझ के एकदम, मतलब हम समझ गए नहीं कितना खुशी काहे खातिर बा। एक और मेडल बिहार के नाम का बात बा। जियो।